बलौदाबाजार कलेक्टर सुनील कुमार जैन ल हटाए के मांग ल लेके जोगी कांग्रेस 27 सितंबर के मुख्यमंत्री निवास के घेराव करही। जोगी कांग्रेस के बलौदाबाजार जिला उपाध्यक्ष खेमराज घिदौड़े ह आरोप लगाए हे कि कलेक्टर सुनील कुमार जैन दोषी अधिकारी कर्मचारी मन ल संरक्षण देथे। कृषि उपज मंडी भाटापारा सचिव सुरेश कुमार चौरे ले सिमगा म व्यावसायिक परिसर दुकान ल रोस्टर आधारित नियम अंतर्गत मांग करे गए रहिस। दुकान नइ दिए के मंशा से बतौर घूस अपन कर्मचारी के माध्यम ले 4000 भेजे रहिस, जेकर शिकायत कलेक्टर ले करे गए रहिस। शिकायत जांच म सही पाए गइस करके बताइस। राजस्व विभाग के कर्मचारी सुरेश कुमार पुजारी 25 बछर ले जनपद पंचायत सिमगा म पदस्थ हे, जेन अपन खुद के काम ल बाहरी व्यक्ति अउ चपरासी मन कना करवाथे। विभाग के कर्मचारी सुरेश कुमार पुजारी 25 साल से जनपद पंचायत सिमगा में पदस्थ हे, जे मनमानी तरीका से, मनमानी रवैया से काम करथे और अपन खुद के काम ला वो ह बाहरी व्यक्ति से काम कराथे और चपरासी मन से अपन निर्माण कार्य के फाइल, पेंशन फाइल और सर्विस बुक, इंतराज वगैरह ला पूरा चपरासी और बाहरी व्यक्ति से काम कराथे, जेकर शिकायत हम कलेक्टर साहब, बलौदाबाजार कलेक्टर साहब सुनील जैन जी से करे हन और वो ह अपन जांच अधिकारी नियुक्त करके नरेंद्र बंजारा जी से जांच करा करके वो लिपापोती करके मामला ला पूरा रफा दफा लिपापोती करना चाहत हे। और एकर पहली एक कृषि उपज मंडी भाटापारा में सुरेश कुमार चौरे जो मंडी सचिव हे, ओकर से हमन ह सिमगा के कृषि उपज मंडी प्रांगण जो सिमगा के स्थित हे, जहां व्यावसायिक परिसर, जे बेरोजगार भाई मन के लिए दुकान आवंटन मांग ला लेकर के हमन ज्ञापन दे रहेन, आवेदन निवेदन जितना भी करेन, मेहनत करेन, और ओकर वो ह दुकान ना दे करके वो ह बतौर घूस अपन अधिकारी, अपन अधीनस्थ कर्मचारी बिसौहा साहू के माध्यम से मोला बतौर घूस 4000 रुपया दिस, जेकर शिकायत मैं कलेक्टर साहब से करेंव। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।